संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, तो आज हरे 4, 2 दिन से पानी गिरत हे, अभी तक पानी गिरतेच हे, देखो ये दे। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो और वीडियो के आनंद लो। और संगवारी हो, जे मन हा मोर वीडियो में नया हो, ते मन हा मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो और ज़्यादा अच्छा लागी तो शेयर घलो कर दो संगवारी हो अपन स्टेटस में, और या तो अपन संगी संगवारी मन कर। तो ठीक है संगवारी हो, वीडियो में बने रहो और आगे देखो कि सुबह से का हो हे, का का बने हे मोर साथ में वीडियो आगे में। तो ठीक है संगवारी हो, बाय। तो संगवारी हो, आज सुबह सुबह हमर घर चलत रहिस हे भागवत महापुराण, श्रीमद् भागवत महापुराण अनिरुद्धाचार्य महाराज जी के चलत रहिस संगवारी हो। तो मैं भी देखे हूँ तो अच्छा लगिस हे, तो सोचे हूँ हर दिन देखथे वैसे तो घर के मन हा, तो मैं सोचा हाँ चलो रिकॉर्ड कर लेथँव ऐसे करके। और संगवारी ये हमर बहुत पुराना टीवी हरे बोलथे, जब परी के पापा बहुत छोट रहिस ना तब के हरे बोलथे। तो एक एलईडी टीवी रहिस संगवारी हो दीवाल वाला, लेकिन वो हा कुछ बस खराब हो गए हे, तो फिर अभी यही चलत हेबे इमरजेंसी में, तो बाद में खरीदबो ऐसे तो। तो ठीक है संगवारी हो, देखो वीडियो में आगे। तो मैं हा बनात रहे हूँ, सब्जी के लिए तैयारी करत रहे हूँ मतलब सुबह। तो ये देखो कुंदरू हरे, एला मैं फ्रिज से निकाल के रखे रहे हूँ, ज़्यादा ठंडा रहिस तो फिर जुड़ाही ऐसे करके। और मैं किचन में बनात रहे हूँ चाय, तो फिर वही ला मैं देखे बर गे हूँ संगवारी हो। तो ये देखो सुबह सुबह टाइम के हरे, चाय बनात रहे हूँ मैं। और इतनी सब झन हा देखत रहिस हे और कोई अपन अपन काम में भी बिजी रहिस हे। तो मोर बाबू देखो संगवारी हो, सुबह सुबह एकदम ठंडी ठंडी हवा चलत रहिस हे, तो फिर मैं स्वेटर नहीं पहने रहे हूँ, तो ऐसे ओढ़ा दे रहे हूँ ओला। तो और उतना समय तो पापा मन ह नहीं रहिस हे, तो फिर हमी मन देखत रहे बड़ी माँ में हा। और तो अच्छा लगथे संगवारी हो, सुबह सुबह भजन वजन सुनबे ना, कहानी कथा, तो एकदम अच्छा लगथे। और ये महाराज के तो बहुत ही अच्छा लगथे मोला, मैं हर दिन सुनथों एकर रहेला। अभी से नहीं, हमेशा से सुबह मैं हा, शाम को भले नहीं सुनहूँ, लेकिन सुबह एकर कहानी कथा ला अच्छा लगथे, मतलब बोर नहीं लगे। वही कहानी बताथे फिर भी मतलब मोला बोर नहीं लगे। तो मैं देखथों संगवारी हो, आप मन हा अभी देखथो कि नहीं देखो तो कमेंट में जरूर बताओ। अच्छा लगथे महाराज के भजन मन तो बहुत अच्छा लगथे मोला। और मैं तो ऐसे मोबाइल से भी सुनथों और टीवी में तो टाइम से देथे और मोबाइल में तो हमेशा कभी भी देख सकथो, ऐसे रहथे। तो एकर एकदम मस्त वाला गाना चलत रहिस संगवारी हो, भजन चलत रहिस हे। तो आप मन भी देखे करो, अच्छा लगथे है ना। कभी कभी दिन भर दूसरे काम में बिजी रहथन, लेकिन सुबह के टाइम ऐसे रहथे कि कुछ अच्छा सुनना चाहिए। तो संगवारी हो, फिर हो गे रहिस मोर सबो काम हा घर के, खाना पीना बन गे रहिस। देखो ये दे, मैं आज बना रहे हूँ कुंदरू आलू के सब्जी बना रहे हूँ संगवारी हो, और रोटी बना रहे हूँ। तो ये मैं दिखात रहे हूँ कि खाना सब्जी पक गए है ऐसे करके। और ये देखो चावल भी बन गए है, सब्जी भी बन गए है। और परी के लिए मैं बिना मिर्ची वाला निकाले रहे हूँ संगवारी हो, टिफिन में डाले बर। एक ठो मोटा रोटी भी डाले रहे हूँ मैं हा, थोड़ा सा चावल रहिस तो। और ओकर बाद फिर संगवारी हो, माला आगे, माला हा, माला ला आज फुलू मुलू हो गए, संगवारी हो बोलत रहिस आज फुलू मुलू हो गए तो छुट्टी का आखिर मत देखो संगवारी हो तुमन। तो वही ऊपर हॉस्टल में सबको हो, सबको माला भी आगे। आज फुलू हो गए कहाँ ला? मतलब वो स्कूल के मन ही हॉस्टल के ही भेजे हे, ऐसे बोलत रहिस हे। तो फिर मैं हा मजाक करत हूँ कि हमन ला मत देख, हमन घर मत आ, ऐसे टाइप से मजाक करत हूँ माला। का होय माला तोला? तो माला पूछत हूँ मैं कि का होय करके, तो बतात रहिस हे कि आइस फ्लू हो है, ऐसे करके बतात रहिस हे। आइस फुलू मुलू। और देखो मौसम ला, अभी थोड़ा शांत हो रहिस हे पानी हा, फिर से गिरे बर स्टार्ट हो गए। अब स्कूल के टाइम हो गए संगवारी हो, तो मैं आज परी के टिफिन में नॉर्मल दाल चावल रोटी डाल दे रहे हूँ, काबर कि वो बोलथे कि मोला चावल अच्छा लगथे मम्मी करके, रोटी बचा के ला लेथे संगवारी हो, नहीं खाए वो हवे। देखो स्कूल जाए बर हो गए रहिस हे रेडी, वो हा गाड़ी के वेट करत रहिस हे, फिर थोड़ा देर में आगे गाड़ी हा ओकर। तो आज परी ला माला छोड़े बर गे रहिस संगवारी हो, बहुत दिन में आहूँ करके, चल बेटी मैं तोला छोड़े बर जाहूँ करके। वैसे भी परी के मयारू बुआ हरे माला हा, तो गे रहिस संगवारी हो। फिर दोपहर में फिर मैं और खाना सब्जी बना हूँ। तो ये देखो हमर भात डबकत हे, एती मैं बनात रहे हूँ जिमी कांदा के खोयला वाला सब्जी संगवारी हो। तो मोला बहुत ज़्यादा पसंद हे जिमी कांदा के सब्जी हा। तो वैसे तो सब्जी रखा रहिस हे, फिर भी मैं हा चावल बनाहूँ तो सोचेंव चलो आज बना लेथों ऐसे करके, तो बनात रहे हूँ संगवारी हो। तो एकर रेसिपी पूरा तो नहीं बताओं मैं हा, बस ऐसे दिखात हूँ एला मैं हा। तो कोन कोन ला पसंद है संगवारी ये वाला सब्जी खोयला वाला हा, तो कच्चा वाला पसंद है या खोयला वाला, तो बताओ तुमन हा कमेंट में। तो मोला तो दोनों वाले बहुत ज़्यादा पसंद हे, मतलब मैं कभी-कभी सब्जी भी रहथे तब वो बना के खा लेथों मैं हा। और जब बाबू हा 15 दिन के रहिस ना संगवारी हो, 8-15 दिन के, तो फिर मैं हा ना ये वाला सब्जी बहुत बना बना खाओं मैं हा, और मोला अच्छा लगथे। और मैं हा थोड़ा सा आलू डाल के बना रही हूँ, काबर कि थोड़ा बचही तो फिर रात में भी काम आही, ऐसे करके सोच के बहुत सारा बना दे रहे हूँ। तो अच्छा लगे रहिस हे वैसे तो, मतलब कुछ भी बना, नींबू डाल के बना या तो टमाटर डाल के या तो दही वही, कुछ भी बना दे, अच्छा ही लगथे मोला। मतलब ऐसा रहिथे ना कि कुछ भी चीज़ ह पसंद आथे तो कुछ भी बने रहे अच्छा लगथे वैसे। तो मैं ह नींबू डाल के बना रहे हूँ संगवारी हो, ये दे। और फाइनली पक भी गे, काबर कि मैं ओला उबाल के बनाए हूँ तो फिर पक गे रहिस हे जल्दी से, तो सूखा हो जाही करके मैं ह ओमे थोड़ा पानी भी डाले रहे हूँ ताकि रसा वाले बने ऐसे करके। तो ओकर बाद संगवारी हो मैं देखे हूँ कि बाबू ल थोड़ा बुखार टाइप के होवत हे ऐसे करके, सर्दी लगत हे ऐसे करके। तो फिर मैं ओला सिरप पिलात रहे हूँ। तो ये देखो, तीन तीन ठो सिरप संगवारी हो, लइका पिए बर एकदम अनाकानी करथे। और ओला ड्राप से पिलाए बर ड्राप दे रहिस हे, लेकिन परी ह ओला खेल खेल के तोड़ डरिस संगवारी हो। तो फिर मैं ओला ढक्कन से पिलाए हूँ। तो ये देखो, बाबू के बेचारा जानत नहीं रहिस कि मोला सिरप पियाही करके, लेकिन जैसे ही पियाए शुरू करे हन, बहुत रोइस बेचारा हा। तो मैं हा ले दे के दो ठो ला पिलाए हूँ संगवारी हो। देखना, धर पकड़ के माला मैं हा बहुत मेहनत करके ओला पिलाए हूँ। फिर मनीषा कुछ खाए के मन करत भाभी ऐसे करके ना, मिक्सचर मंगवाइस हे 10 रुपया के। तो फिर मैं ओमे मिर्ची, प्याज, ये डाल के ओला थोड़ा सलाद जैसे बनाए हन और खाए हन संगवारी हो हमन हा। तो हमन ला एक कनिक दे दिस हे मनीषा, वो अपन बहुत सारा खाइस हे वो हा। और देखो लास्ट में मिर्ची बस मतलब छोड़ दे रहिस वो हा। तो उही ला बोलत रहे हूँ मैं हा कि सब मिक्सचर ला खा ले हस, सब मिर्ची रख दे हस ऐसे करके। तो फिर देखो आगे में का बोलत रहिस वो, कॉमेडी करत रहिस। ए साहब हरे, देख कैसे हल्ला बाहर आथे। वहाँ पे साफ करो। हाँ, थोड़ा आगे और पूरा साफ करो घर को। अइसने करथे संगवारी हो, सब देवर बाबू मन ला अइसने काम करना चाहिए अपन अपन घर के। खाथे अउ गिदरी बाहरे नहीं, मतलब बाहरे लागथे, पोछा मारे लागथे। ये मन खाथे। साफ सफाई नहीं है, नहीं मन, देख नहीं, मिक्सचर ला खा कुछ नहीं। ई खा, ई सब ला हमन ला देख मुठा भर दे दिस। संगवारी हो, लइका के नाक को बोहावत हे, नाक को बोहा बेटा। मौसम के कारण ना एकदम लइका मन के तबियत खराब हो संगवारी हो। 2-3 दिन हो गए मोर बाबू एकदम, तो चेहरा से दिखत हे एकदम सुटसुटा गए ना बेटू, इसी ना बेटू। तो संगवारी हो, ओकर कुछ देर बाद आ गे रिहिस हमर घर सगा आ गे रिहिस हे। तो ये देखो सगा हरे, तो फिर मैं हा आए हे ओकर मन बर तो चाय बनात रहे हूँ संगवारी हो। तो आगे मैं मिलवाहूँ मैं आप मन ला ओकर से। तो मैं हा चाय ओकर मन बर बनात रहे हूँ, तो माला हा वीडियो करत रहिस हे कि भाभी वीडियो बना देथों ऐसे करके। तो वो बाबू जो है ना, वो मना करत रहिस कि भाभी वीडियो वीडियो मत बना ऐसे करके। तो फिर मैं नहीं बनाऊँ संगवारी हो, मिलवाहूँ करके सोचे रहे हूँ, तो नहीं मिलवा पाहूँ मन ओकर से। तो फिर मैं ऐसे ही बता देथों संगवारी हो, वो मोर बुआ सास के बेटा हरे, तो हवे अभी सैसेप में ही जॉब में, तो अभी छुट्टी आहे तो फिर आए रहिस हे मिले बर हमर मन से। तो ओकरे हरे तो फिर मैं बोलत रहे वीडियो बनाहूँ ऐसे करके, लेकिन वो हा कई झन पसंद नहीं रहे ना वीडियो वीडियो में आना, तो फिर ओकरे कारण वो हा नहीं आइस हे। और अपन दोस्त मन के साथ आ रहिस संगवारी हो, तो कुछ देर रुके रहिस हे, चाय नाश्ता करिस हे, फिर एदे जात रहिस हे। तो मैं जाए के समय वीडियो बना ही लेंव, तो बोलत रहिस हे भाभी ब्लॉग में मत डालबे ऐसे करके, तो फिर भी मैं हा डाल दे हूँ। देखही तो जरूर बोलही कि भाभी ल मना करे रहे हूँ, लेकिन डालिस हे करके। तो शाम के बज गए हे 5, 5:30 बज गए हे। तो ठीक है संगवारी हो, वीडियो ला यहीं एंड करत हूँ मैं हा, और आप मन हा वीडियो ला देखे हो यहाँ तक के, ओकर लिए thank you. तो ठीक है संगवारी हो, मिलथन नया वीडियो में एक नया ब्लॉग के साथ संगवारी हो। मैं दोपहर में सो गई हूँ। ठीक है, ये एंड करत हूँ, बाय। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मया दया राखे रहो, ठीक है।